हाल बा भाई लोग ठीक बानू। लेकिन एगो भाई के हाल ठीक नहीं खे, जेकर नाम बा आशीष यादव। जी हाँ दोस्तों, तो लेके चलतनी हॉस्पिटल में जहाँ उनको इलाज चलता। पहले ई गाना सुनी रहो। गाना सुनी लोग, तो कैसा लगल है गाना यार? है भर्ती पट्टानवा में दोस्तों, ना आगे पवन सिंह बारे ना पीछे खेसारी लाल यादव बारे। इनके आगे पीछे काहे से यूट्यूब पर गर्दा मचा दिले बा और टॉप म्यूजिक में भी चल रहा बा, टॉप ट्रेंडिंग में भी बा दोस्तों। जेकर सिंगर बारे आशीष यादव और म्यूजिक डायरेक्टर बा शिशिर पांडे और लाइक्रिस दिले बा अमन अलवेला। तो दोस्तों ये गाना कैसन आप लोगों के लागल? काफी पॉपुलर हो चुकल बा ये गाना और काफी तेजी से वायरल होता। वीडियो के क्वालिटी के बारे में बात कर दी तो ओहो लागत था कि अब ना तो प्राण निकल जाई। शिशिर पांडे क्या डायरेक्टिंग कैले बारन, कमाल के डायरेक्टिंग बा। और म्यूजिक तो अलबेला बा, एकदम सुपर, एकदम जान प्राण वीडियो में डाल देवल गल बा, ई गाना में डाल देवल गल बा दोस्त। सुनला के बाद एकदम अंधेरा छा जाता है दोस्तों ये सब गाना। तो क्या कहे ई गाना के सुनला के बाद? जरूर एक बार कमेंट बॉक्स में कमेंट करी आप सब और बताई, अपन विचार प्रस्तुत करी। नमस्ते प्रणाम, हमें विक्की राज और आप देख रहे हैं भोजपुरिया रिएक्शन। तो दोस्तों ये वीडियो कैसा लगा जरूर कमेंट करना और आप सब बताना।